श्रीधर्मसेन नृपरं यसुतासमेतं श्रीभूसहायममलं श्रितपारिजातम् श्रीशेषभोगशगनेति सुखं शगानं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। हृत्तापनाशनसरोत्तरतीरवासं हृत्पुण्डरीककुहरे सभसन्निविष्टम् श्रीशालिहोत्रपुलिपुङ्गवसेव्यमानं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। वीक्षादवे विहरणक्षपपादपद्मं वेद्यं सदा विजिजकोटिविमानसेव्यं विश्वम्भरं विधिशिवेन्द्रनिषेव्यमानं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। सस्नेहभक्तिभयभूकबलाकराब्जसंवाह्यपानशरणं सरसीरुहाख्यं सौम्यं समस्तजगतेकनिवासभूतं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। पद्मोपपानपदपानि विलोचनाढ्यं पद्मानिवासगृहबाहुयुगान्तरालम् पद्मासनायुतनिकेतनपद्मनाभं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। आरोग्यपुत्रविलसत्कविनाञ्जनैकराज्याधिपत्यवरदाननिवाददीक्षम् मोक्षप्रदं स्वपदवन्दकवैष्णवानां श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। मध्ये शिखं सुरवरैः परमेरशेषैरार्योपचित्तविभवैरतिशुद्धसत्त्वैः अप्राकृतैरतिसमश्रितपादपद्मं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। रामानुजार्यमुखपद्मसहस्रभानुं पूर्णार्यवर्यनगणोत्पलपूर्णचन्द्रं श्रीयामुनार्यहृदयाम्बुजचञ्चरीकं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। श्रीराममिश्रकबलाक्षपरार्थनाथयोगीन्द्रतीर्थविभवं षडकोपवन्द्यं शय्यासुसागरसुतापरिचर्यमानं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। श्रीमच्छठारिपरकालगतीन्द्रमुख्ये दिव्ये प्रबन्धनिवहैरनुपद्यमानम् पूर्वैः सदा गुरुवरैः प्रथितानुभावैः श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। हृत्तस्तदानुपरमं परिशुद्धदिव्यं दुग्धाम्बुधिं सकलसंश्रितरक्षराढ्यं हृत्तापनाशनशटीरतयावसानं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। सौम्योपकिन्तृपुरिणा करुणाविरक्तिधे भक्तिशान्तमुखसद्गुणसागरेण संसेव्यमानचरणं जगतां शरण्यं श्रीवीरराघवमहं शरणं प्रपद्ये। श्रीकिङ्गृहपुराधीशं स्वर्णवल्लीसमन्वितं शालिहोत्रपुनेर्वन्द्यं वीरराघवमाश्रये। मङ्गलं राघवेन्द्राय मधुकैटभहारिणे वीरराघववैद्याय तुभ्यं भवतु मङ्गलम्। शालिहोत्र सदा वन्द्यचरणद्वयशोभिने श्रितानामार्तिनाशाय रघुश्रेष्ठाय मङ्गलम्। विजयाख्यविमानेत्र विहारमुपजग्मुषे शार्ङ्गिने शेषतल्पाकसुन्दरायास्तु मङ्गलम्। गम्भीरविपुलां साकविशालोत्तुङ्गवक्षसे आजानुबाहवे तुभ्यं धीरोदात्ताय मङ्गलम्। शालिहोत्रशिरोन्यस्तदक्षिणश्रीकरायते भक्तवत्सलरामागचित्रलीलाय मङ्गलम्। नाभीनलिलसञ्जातपाणी हृदयहारिणः प्रणवार्थोपदेष्ट्रेते स्वामिने मम मङ्गलम्। दिव्यचन्दनकर्पूरकुङ्कुमालङ्कृतायते दिव्याप्सरोगणैर्नित्यं सेवितायास्तु मङ्गलम्। इन्दीवरदलश्यामसुकुमारसुवर्ष्मणे तुङ्गनालाससद्गण्डभ्रूविलासाय मङ्गलम्। विलसच्चन्द्रिकातुल्यस्फितशोभिशुभानना वसुमत्या समेतागतुभ्यं भवतु मङ्गलम्। कन्दर्पकोटिलावण्यजगन्मोहनरूपिणे वेदवेदान्तवेद्याग सदा भवतु मङ्गलम्। प्रातरुद्यत्सहस्रांशसदृशा स्वेन तेजसा किङ्गेहमण्डनायास्तु महाराजाय मङ्गलम्। नित्यैर्मुक्तैः सदा भक्तैस्सेव्यमानपदाब्जते वीक्षारण्यनिवासश्रीद्विरेफायास्तु मङ्गलम्।
श्रीवैकुण्ठपरित्यज्य हृत्तापध्वंसिनीतटे श्रद्धकारपमानाय महाधीराय मङ्गलम् परकालमहीसारदिव्यसूरिनुतायते पुंसां मोहनरूपाय किङ्गृहेशाय मङ्गलम् आदिवंशदगोपादिगतिवर्यस्तुतायते वीरराघववैद्याय नित्यश्रीर्नित्यमङ्गलम् इति नारायणाख्येन शतजिद्योगिना कृतम् मङ्गलं कृङ्गृहेशस्य पठतामस्तु मङ्गलम् इति नारायणाख्येन शतजिद्योगिना कृतम् मङ्गलं कृङ्गृहेशस्य पठतामस्तु मङ्गलम्।